गुड इवनिंग फैमिली, आज है मंगलवार और आज पूरा मार्केट हमर बंद रहिस हे, तो फिर मैं आज दिन भर घर में ही रहेन, कुछ करत नहीं रहेन। चलत हों, शाम हो गई है, बाहर घूमे साइड चलत हों। ये बस पहुंच गए हों, भाई मन लड़ाई होत हे, देख सकत हो तुमन ह, ये दे। हमन आगे तपत हन अपन दोस्त मन साथ। मैं तो डर गी कथे। कौन डर गे रे? मैं ना। और आगी तापत हन, मजा लेत हन। इतने बड़ बोंगरा जलाए हन। इतने बड़ बोंगरा जलाए हन कहाथे हमर दांदुल भैया। ये दित्ते जड़ बोंगरा ला कहाथे। नहीं? हाँ? हाँ। चले यार दांदू, तोर बाजा लान बेटा। नहीं बे। जान की दाऊ लेके आ जा बेटा, दाऊ जा। कौन लड़का जाएगा? नंबर बोले में निकम जबरदस्त। एकदम लगी, एक बार, एक सेकंड में लगी कि मैं पहाड़ का हूँ। हेलो। अजीत के ऊपर भी वो है, उन्हीं को के बराबर। त हमर गाड़ी अंदर हो गए हे, रात हो गए हे, जात हन पैरवा हाथ धो के फिर हमन अपन खाना खाबो। का सब्जी अम्मा? हैं? त मोर खाना आ गे हवय, ये दे आलू बड़ी सब्जी और भात। गुड मॉर्निंग फैमिली, कल देखो ही मैं रात के खाना खा के फिर सो गए रहे। नाश्ता नहीं बना है ना अम्मी? टाइम लगही है ना? ये हो गए गरम। चाय रेडी हो गए, अब जात हूँ मैं चाय पी के। और चाय खत्म करत ले नाश्ता भी बन गया, नाश्ता आथे। पोहा। आज मौसम कतई जहर है, पिकनिक जाए के सोचत हन हमन। हमन दोस्त मन कर गए रहन, ओकर बाद ना आए हन, तो फिर आए हन, तो अपन कपड़ा उपड़ा पैक करे वहाँ रखे हन, ओकर बाद हमन जात हन पिकनिक। हाँ, तो हमन एदे पिकनिक में निकल गए हन हमर गाड़ी में। तो हमन मुर्गा कटवा हन, सिस्टम में मुर्गा काटत हे। तो हमन पहुँच गए हन कोहनी मोड़, हमर सामान मन एदे लेगत हे, वो दे दो मेर लेगत हे। तो हमला ये जगह इतना मस्त लगत हे ना, तहु मन कभी आवा पिकनिक मनाए, बहुत मस्त जगह है। हमर हरी भाई कपड़ा चेंज करत हे, अभी नहाबो धोबो, मजा आ जही ये जगह में। यो यो हनी सिंह, एक बार एती देखा दे। यो यो हनी सिंह का रफ्तार सिंह is back. अबे मेर हमन चिकन बनाबो, चिकन ला तो मुई ला बनाए ल पड़ही, ऐसी लगत हे, है ना रे? कौन बनाही रे? बनैया। जैसे कौन दी तोला प्यार, बता न रे। ओम बनाबो रे। त हमन ह एदे चिकन ला बनात रहेन, नमक हमर खतम हो गिस, त इमन लेहे गए रिहिस एदे। अब फिर मसाला वसाला भून के चिकन डाल दिए हन। ये देखिए, दिखा, मैं थोड़ा सा खो देता हूँ, दे। चल ढक दे। बहुत बड़े। कहाँ भाग के रहबे नेटे? चल चल चल, नहा चलत हन, थोड़ा वीडियो वीडियो भी शूट करूँ मैं। चला रे, कौन कॉलेज नहाए रे? अरे भाई दांदुल, आराम से रे। क्या नजारे हैं, वाह क्या नजारे हैं। तेकर दई मजा आ जात रे। ये हा हमर गांव के गुड्डू मने। अब हमन नीचे कूदत हे। ए दांदुल भाई कूदे नहीं सकत हे, मेरे ले बता भला। कूदन नहीं दोस्त हम। ये दे, ए दे रे, ए दे रे, ए दे रे, ए दे रे। चल भाई, चल रे, चल रे, चल रे। ये दे रे, ले दे के उतरिस बेचारा मोटा आदमी ह। महू एमे ले पांडा बरोबर कूद देथों। ए, चाप, ऐसे करके कूद देथों। अबे, ओमा कांच फोड़े हे निगम ह। ओ दिन आए रहेन ना परसों, हाँ, कांच ला फोड़ दे हे साले निगम ह। कांच फोड़े भाई, आराम से नहाना है। तेकर दई की के, वू! स्टिंग। ए, तहूँ तो तोर बुद्धि में चलना है, त गिरना है वाला है गा। तेकर ले हमन देमल जात हन ना गा। ए दे, देमल दे, ऐसे रेंगत, रेंगत आराम से। हैं? अब तुम्हर जैसे इच्छा। हमन तो आ गेन, मैं तो डर गई हो गे। आ गेन भाई, चलथन ए मेर अब नहा धो लेथन, एंजॉय करा जब तक से तुमन बूम। सो फैमिली, हमन खाना वाना हो गए हे दे, अब थोड़ा बहुत बचत हो कुत्ता ल दे देथन। और हमर भाई मन हे दे बर्तन धो दे हे, ए दे हमर हरी भाई हा, और हमर एती गए हे दोस्त मन घर जो है। अब एती हमन गाना चला के डांस करत हन, बहुत मजा लेथन। तब तक से तुमन ब्लॉग में बने रहा, बहुत मजा आथे। और घर जाए के बाद तुमला मिलत हों मैं, ठीक है, बाय बाय। सो फैमिली, ये वीडियो तुमला पसंद आइस होही त अपन प्यार दिखाए रखिहा, ये वीडियो ला लाइक करा, शेयर करा और सब्सक्राइब करा। हो सके तो अपन फ्रेंड मन ला और ज़्यादा शेयर करा और ऐसी वीडियो मैं तुम्हर मन बर बनाते रहूँ।